अरे बेटा चंदन, आज स्कूल नहीं जिमी बाबू? जीवे बाबूजी, देखा ने एगो मैथ के सवाल है जे नाय बने थे, एकरे में लागल हिया, एकरा हल करके तुरंत चला हियो। कैसन सवाल हो बाबू, नहीं बने हो तो छोड़ दे, इतना परेशान काहे होवे थी, जाके गुरुजी से पूछ ली है। कभी कभी लगाओ ने बाजी कि इंजीनियर बने के सपना बहुत बड़ा चीज है, ये हमनी जैसन गरीब के लिए ना है। तू दिल छोटा मत कर बेटा, तोरा इंजीनियर बने के सपना जरूर पूरा होते। तोर बाप टोटो जरूर चलावा है, लेकिन ईमानदारी और मेहनत से कमा है, और हर मेहनती इंसान एक न एक दिन सफल जरूर होवा है। इसलिए तू मेहनत करके पढ़ाई कर, तोर पढ़ाई लिखाई में चाहे जे चीज़ के भी जरूरत होता तू हमरा से मांगिया, हम चाहे जहाँ से भी पूर्ति करबो तोरा ला करके देबो। लेकिन बाबूजी हम पढ़े जायू तो सब हंसात हो कि रिक्शा चलावे वाला के बेटा इंजीनियरिंग करता है। हंसे वाला के हंसे दे न बाबू, तू अपन खाली पढ़ाई पर ध्यान दे। जिस दिन तू सफल हो जमी न बेटा, उस दिन ओखनी के मुहुआ पर ताला लग जीते। बस बाबूजी, जब तू हमरा इतना हिम्मत दे था ने तो हमरा पर विश्वास रखा, एक दिन हमार नाम तोहरा अखबार में पढ़े के मिलतो टाइटल के साथ इंजीनियर चंदन बाबू। ई जे तोहर झोपड़िया हो ने जे महल दिखतो, और ई जे टोटोइया हो जे फोर व्हीलर। वाह बेटा, बस यही जुनून के साथ तोरा पढ़ाई करे ला हो। चल पहले तोरा स्कूल छोड़ दहियो, फिर हम जीवे रोड में भाड़ा कमाए। मम्मी टिफिन तैयार हो गला, लाओ जल्दी। हाँ बेटा, नाश्ता तैयार हो गलो है, आवी थी लेके। जल्दी कार ने मम्मी, लेट हुए था। ले पूरे खानवा काहे न खल करही बेटा, घुराइले अवल करही, भूख ना लगौ रे। टिफिन में आज कौची बनैनी है मम्मी? कोची रहता घरों में रहता से न बाबू, रोटी और भुंजिया हो प्याज के। इसीलिए न मम्मी हमरा जोरे जे लैकवन पढ़े आवा थी, जे रोज रोज बढ़िया बढ़िया खाना लेकर के आवा थी गे, और हम रोज रोज रोटी भुंजिया निकाला जे देख करके हंसे लगा थी, इसीलिए कहियो ना खाइयो खानवा। आ दूध बुरबाक लजाल करही को जीरे, जे जैसन लेके जीते वैसने न खैते, पूरा भर पेट खाना खाल कर भूखल पढ़ाई हुआ है। चल बैठ गड़िया पर। Bye mummy. देखो बच्चों, कल हम आप लोग को क्वाड्रेटिक इक्वेशन यानी द्विघात समीकरण के बारे में समझाए थे। आज उसी पर आधारित एक प्रश्न दे रहे हैं, उसको आप लोग हल करके बताइए। जी सर दीजिए। तो लिखिए x square plus 5x plus 6 equal to 0। तो इसमें एक्स का मान क्या होगा, हल करके बताइए। जो बेटा आगलो तोर स्कूल। बाय पापा। May I come in sir? अरे चंदन, आज फिर तुम लेट आए हो। ये रोज रोज क्या धंधा बना लिया? तुमको पता है ना कि क्लास 10th का बैच चल रहा है। अगर बढ़िया नंबर नहीं लाएगा मैट्रिक में, फेल कर जाएगा तो किसका बदनामी होगा। पढ़ना है तो सही से पढ़ो, टाइम से आओ, नहीं तो छोड़ दो। सर चंदन के छोड़ दीजिए सर, ये बहुत दूर से आता है, इसको गांव के रोड खराब है, बरसात में उधर गाड़ी नहीं चलता है, इसीलिए इसको आवे में लेट हो गया होगा। तेरी बहन के ई चांदनी रे, ई कैसे जाना है कि ओकर गांव के रोड कैसन है, उ कहाँ से आवा है? एकरा मतलब ई ओकर घरे गेले है। हाँ जी, तुम्हारा गांव में अभी तक रोड नहीं बना है। बिहार सरकार तो कह रही है कि हर गांव में पक्की सड़क बनवा दिए हैं, फिर तुम्हारा गांव कैसे छूट गया? रोडवा तो बनल है ये सर, लेकिन आज पापा के टोटो खराब हो गया था, इसीलिए लेट हो गया। चलो ठीक है, बैठो, आज भर छोड़ देते हैं, कल से लेट नहीं होना चाहिए। बोर्ड पर जो सवाल दे उसको जल्दी हल करके बताओ। आई हीरो, हम तोरा बचावे के चक्कर में कहे थे कि उधर के रोडवा खराब है, तो तू काहे ला कहे थे कि उधर के रोडवा सही है? हमरा फंसावे के चक्कर में लगल हनी, मनु जाने थे कि रोडवा खराब है। देख चांदनी, तू हमार चक्कर में रहले छोड़ दे, हम तोरे नियन मोट माथा ना हिया, उतना दिमाग है हमरा पास। झूठ बोल के कई दिन काम चलता है, जे सच्चाई हले वो बोल दिलिया, हमरा देने रोडवा ना है बनाल। बड़का सतवादी राजा हरिश्चंद्र बन थी ने, कैसे तो सर पिटको ना, ना तो समझ में आ जीतो है। ए टोटो वाला जरा रोक रोक रोक, हमरो ले चल तो। का डेगन भैया, चला बैठा, कने जाय था हा? अरे इका जरा बोध गया जाए थली हो, ब्लॉक के काम हले। तू कने जाए था? बोधे गए थे जिमा का? बोध गया तो अभी नहीं जीवो, जाय लो जरा डोभी देने चलन हो जा, छोड़ दो हड्डी फटकरी मोड़वा पर, वहां से धर लिया गाड़ी। काहे ब्लॉक में जाय था हो? अरे कोची का ये हो, उतना दिन से परेशान हलियो खेत के सर्वे खातिर। आवरी का तो वोटर कार्ड के सर्वे हो रहा ले, का तू भी कराना जरूरी है ना, ने करामी तो का तो वोटर लिस्ट में से नाम में हटा देता तू, तो जे भी का तो बूढ़ा बूढ़ी के सब पेंशन मिला होने सब बंद हो जीता। वही से जाए थी ब्लॉकवा, पूछा ये कौन कौन कागज पत्र लगा है। अरे अब इलेक्शनवा आवे वाला हो ने, तो का नियम निकालतो सरकार से कौन जाना हो। जाते हैं तो जरा पता करके हमरो बताइया हो डेगन भैया, हमरा तो दिन भर फुर्सते न मिला हो गाड़ी चलावे से। चला चला बैठा न हाली। लीजिए सर, बन गया। अरे बुढ़वा कैसी बनता है रे, कल कैसे सिखाए थे, जो फिर से बना करके लाओ। लीजिए सर, हम बना लिए, मेरा चेक कीजिए तो। वाह बेटा शाबाश, तुम तो पढ़ने में बहुत तेज हो चंदन, तुम तो IIT की तैयारी कर सकते हो। आ इहो गौरव भैया बाप के टोटो चलावे से फुर्सत ना, बेटा का तो IIT की तैयारी करते हैं। पहले एगो जूता जूटे था वो तो खरीद ले। सही कहाँ रे, एकर बाप के टोटो खराब होते ने तो 50,000 सोचे पड़ते एकर बाप के लगावेला, और हमनी के बराबरी कर है। हमार बाप तो कोटा भेजे थे तैयारी करेला, लेकिन हम ही जीत से ना गेलिए। अरे तुम लोग क्या कर रहा है, दिखाओ जल्दी बना करके। एकरी बहन के यहाँ से कुछ समझ में नहीं आवत है। आगे चांदनी जरा सुबह बताई तो गए, तू बना लेनी। हट ना बनैली है अभी तक, बनैती हल तो जा करके दिखाती हल ना। अरे चंदन कैसे बनैली है तू, जरा दिखावी तो। हट हम ना देखे वो तो बनावे ना पड़ी अपने से। अरे कोची फुसुर फुसुर कर रहा है सब, एगो सवाल बनाने में इतना समय लगता है, खड़ा हो सब। अरे हाथ निकालो बाहर। आगे मैया गे। अरे बाप रे बाप। अरे दादा हो दादा। अरे हाथ छानो, सब खाली मुड़ी गिनावे आता है। लीजिए सर, बन गया। हाँ बहुत बढ़िया, बैठ जाओ। देखो तो इन लोग कैसे बना लिया, इन लोग का अलगे सिखाए थे मोट माथवान, तुम लोग को काहे नहीं समझ में आता है। बड़का तेज है ना, देखलिए भैंस मारा बतल के जे जरूर खनी दोनों में कोई चक्कर है। चलो देखो इधर, लिखो इसको, बना के लाना है घर से। जी सर बोलिए। लिखो 2y² + 3y + 6 = 0, इसमें y का मान निकालना है। जी सर। जी सर करता है, कल नहीं बना के लाएगा तो सबके सोटेंगे। जाओ छुट्टी हो गया। ले ले न हो भाड़ावा रख ले। दूध जान भैया भाड़ा कोची दे है, ऐसा हूँ तो हम इधर आते न हलियाए। ना DAP रख ले, हम जाना ही कि तू ईमानदार आदमी है, लेकिन घोड़ा घास से दोस्ती करे लगते तो खाते कोची हो। जैसे ही तो रोजी रोजगार ने हाँ, एकरे से तू अपन घर परिवार चलावे था, बाल बच्चा के पढ़ावा है। हम केरो साथे अतियल तो भाड़ावा देती हल कि ना, ले रख। अच्छा लावा, अब भोरे भोरे जिद करे थैया है तो बोहनी कर ले ही तोहरे हाथ से। जय लक्ष्मी, देखा ही आज कैसन बोहनी रहा है डेगन भैया के। कहा कोची, हमार हाथ से तो बोहनी बढ़िया रहवे करा, देख लिया तू आज रोज से 100-200 ज्यादा ही कमाई आज। अच्छा देखा नहीं हो, ऐसा बात रहते तो तोहरा रोज लेवे बैठा करके हम अपन टोटो में। ठीक हो जा, जरा हमरो बताइहा संझिया के कोची कोची लगतो से, इना की भुला जिहा। हेलो भौजी, कहती कि DAP भैया के एक्सीडेंट हो गलो से जल्दी आवा, हम भर्ती कर ले मैक्स इंटरनेशनल हॉस्पिटलवा में। आई कैसे जी, आई गे माइया कुछ होली ना ना जी। अच्छा देखा इलाज करावा, हमनी आवे थी तुरंत। अजी रोगी के साथ कौन है? आप हैं? उसका हालत बहुत ज़्यादा खराब है, खून ज़्यादा गिर गया है, इसलिए ब्लड चढ़ाना पड़ेगा। जल्दी से 2 यूनिट ब्लड का व्यवस्था कीजिए। ओकरा हिंके कोई ना थी डॉक्टर साहेब, हम गांव के आदमी ही, हम कहाँ जियो खून के व्यवस्था करे। तोरा यहाँ आयता चढ़ावा, हम फोन करके बोलावे थी, अता थू तो पैसा उसा देता थू। अच्छा ठीक है, तुम कह रहा है ना तो हम ब्लड चढ़ाते हैं, तुम भागना नहीं, यहीं रहना ग्रांटर में। जरा जल्दी आवा भौजी, यहाँ ब्लड चढ़ावे के बारी आगलो है, डॉक्टर साहब पैसा मांगे था तू, पैसा उसा लेके यहाँ। कौची होलो मम्मी, काहे रोवे थी गे? आ गेल रे, चले न जल्दी, कतो बजे के एक्सीडेंट हो गलो हे जे भर्ती कैले हथुन हॉस्पिटलो में, अभी तो दीना फोन कैले हलथुन। हाय आय गे मैया, चल चल नेता, कौन हॉस्पिटलवा में है गे? अरे चले न रे, कतो ही आई रख ले हथुन, हड्डी फैक्ट्री मैक्स इंटरनेशनल हॉस्पिटलवा में। चल चल। कोची होले डॉक्टर साहेब, होश आइला? देखिए अभी कुछ नहीं कहा जा सकता है, टाका उका मार दिए हैं, बहुत ज्यादा खून निकल गया था, अभी ब्लड चढ़ रहा है, बाकी हिम्मत रखिए सब ठीक हो जाएगा। कैसू करके जान बचा दा डॉक्टर साहेब, बहुत गरीब आदमी है बेचारा, अकेले है, घर में कोई कमाए वाला ना है। oh, no. Tension नहीं लीजिए, हम लोग पूरा प्रयास में लगे हुए हैं कि मरीज जल्द से जल्द होश में आ जाए। उसका परिवार वाला को बुलाया जी? हाँ सर, वो खन्नी के फोन कर दिलिए है, आप पहुँची वाला होता थी। काने हगे माइया, कौची होलो हमर जोड़िया के बापा। ए हला गुदाल ना करा, हॉस्पिटल है हिया, इलाज चले था, बैठा चुपचाप ऐसे। कहाँ पर कैसे मार दिल के हो, तू कहाँ से आवे था लाज देखला हा? oh, no. अरे जीवो कहाँ, इका 2 बोरा मूंग होले है त जाय थली सुजीत सोहिम भाव पता करे बेचेला, त छपरा यह पुलो पर देखलियो कि गाड़ी अलगे गेल हो, ये अलगे फेंकल हो, और उठलियो तो कुछ बोलबे न कर रहा, तो वही टांग करके ले लियो, फिर यहाँ आओ का डॉक्टर साहब जगह। कुछ ज्यादा दिक्कत है दिन अच्छा बोला है बजिया। ज्यादा दिक्कत ना है बाबू, तू टेंशन ना ले, माथवा में से ज्यादा खून निकल गए ने, वही डॉक्टर साहब खून चढ़ावे थी, कहल का थी कि थोड़ा देरी में होश आ जीता। मरीज के परिवार वाला आया जी? कहाँ है वो लोग? हाँ सर आल है, इका ओकर बेटा और पत्नी है थी। आप हैं जी? जाइए काउंटर पर पैसा जमा कर दीजिए ब्लड वाला, मरीज को होश आ गया है, थोड़ा देर बाद आप लोग मिल सकते हैं। कने गे नी डीएपी घर में ही हो? कौची काला चाचा, बाजिया घरे ना हथू, कल उनका एक्सीडेंट न हो गला हा, तू ही हॉस्पिटल में भर्ती हथू, और मम्मी भी हुमे हो, इका जरा खाना लेवे लिया चाचा। oh, no. आय बापा कैसे का हो गले रे, कल हम ओकरे जोरे बैठ के गेलिए रोड तक के जाए थली ब्लॉक से, और कहवो कल के कि ब्लॉक जाए था तो जरी हमरो बताइए कौन कौन कागज पत्र लागे थे सर्वेवा में, वही से हम फार्म और फोटो लेके अलिए कि बाहर के फोटो वोटो साट के जरी जमा कर देता थी, ई का तू सुनावे था। बहुत दुख हो गलो चाचा, माथा उथा फाट गया, जब बहुत खून गिर गलो तो डॉक्टर साहब 2 बोतल खून चढ़ाल थू, अब एको रुपया हाथ में ना हो, का हो तो जब भगवाने जानू। अच्छा टेंशन ना ले बाबू, सब ठीक हो जीता है, अब का करमाही, जीवानवा बाजते तो ऐसा बड़ी पैसा कमा लेता है। तो डॉक्टर साहब का कहल तू बाबू, काय दिन और रखता थी हॉस्पिटलवा में? oh, no. अब देखा कहिया निकाला है, ऐसे तो होशवा हो गए है, अब सांझिया कहता थी तब न बताता थी। अच्छा ले फरामा रख दे, अभी है एक जमा करे के टाइम, जो पहले बापा के देख बाबू। मैं आई कमीन सर। अरे चांदनी, इतना लेट से कहाँ थी अभी तक रे? सॉरी सर, आज थोड़ा लेट हो गया, गाड़ी नहीं मिलने के कारण। तेरी बहन के होते भैंस मारा के चक्कर में तक आए कि गाड़ी ना मिले, देखें थोड़ी देर बाद जरूर रहते भैंस मारा। चलो बैठो, तुम लोग का आदत बहुत खराब होते जा रहा, टाइम से आवल करो। का सर, हमनी लेट से आवे तो खाड़े मुर्गा बना दे हा, अब ई लेट से आलो तो एकरा बैठा देला, एकरो मुर्गी बनावा। ए ज्यादा बनेगा ओवर एडवांस, हम लेट से आते हैं तो हानि के का दिक्कत होता है? देख रहे हैं ना सर कैसे कर रहा है। ए तोरा हमा निकायतिया सर के ज्यादा एटीट्यूड ना दिखाओ, ये सब देखाइए भैंस मारा के, हमारी जगह ना चलता हो समझनी। अरे चुपचाप बैठेगा करेगा बदमाशी। भैंसमारा तोरहनिए तेरा मोट माथा है, वो बहुत मेहनती लड़का है। उनकर बाबूजी एक्सीडेंट कर गए थे, वही फ़ोन किया था कि सर अभी हम पढ़ने नहीं आएंगे। सही सर, चंदन के पापा के एक्सीडेंट हो गया है। अरे हाँ रे, बेचारा कल फ़ोन कैले था कि बाबूजी के एक्सीडेंट हो गया है, से भर्ती कैले मैक्स इंटरनेशनल हॉस्पिटल में, से हम पढ़ने नहीं आएंगे अभी। ओहो, ई तो हमरे भैया के हॉस्पिटल में भर्ती होइल है। हमरा पहले से पता रहता हल तो हम काल्हे जा कर के मिल लेतिया है। अच्छा बेटा भैंस मारा, 2-4-10 दिन आओ ना ही तो चांदनी के तो लाइन पर लेके आइए जी। चलो निकालो, कल जो दिए थे इक्वेशन वो बना के लाया है जी, लाओ दिखाओ। आप कैसा तबीयत हो बाजी, कुछ खाना उना खैलकोगे मैवा? हाँ, दूगो चाय बिस्कुट खिलैलिए है, कहत हथिन कि कुछ खाए की इच्छा न करे था। बाजी ए बाजी उठ के बैठ न हो, देखी रोटी सब्जी ले लियो है खाए माँ। अरे चौहाठवे से ना बनवाबू खाए के, छोड़ दे, दूगो बिस्कुट खाई लियो है, ना खाए रोटिया। ई घड़ी डॉक्टर साहब देखालथी आगे? ना अभी डॉक्टर साहब ना देखलाथिन है बेटा, कंपाउंडर साहब कहलाथिन कि मुँह हाथ धो के नाश्ता पानी करावा। डॉक्टर साहब अभी ऑपरेशन करी हथुन, आवा हथुन थोड़ा देरी में। काय नहीं निकलता थू ताने गे, घर वो तो कोई ना हो गेलियो जैसे सब जानवर गोरु भोकरे थल थू। कैसन तबीयत है, कोई दिक्कत है? पहले से ठीक है ना? हाँ डॉक्टर साहब ठीक तो ही हो, देखा ना माथवा कभी कभी टीस टीस कर रहा है और चेक करने ना आवा है। ओरा से कोई दिक्कत नहीं है, वो टाका पड़ा है ना इसीलिए देता है, और माथा में से ज़्यादा ब्लड भी तो गिर गया है, थोड़ा कमजोरी भी हो गया होगा, घबराई के कोई बात नहीं है। हम दवा सुई लिख दे रहे हैं, काउंटर पर से जाके ले लीजिए, और घरे जाके सुबह से हम दवा लेते रहिएगा, फिर 8 दिन के बाद आइएगा, हम टाका काट देंगे। ये सब दावा दे दीजिए तो सर। लीजिए, अभी 8 दिन का दवा दिए हैं, ये रहा इंजेक्शन, ये भी 8 दिन सुबह शाम चलेगा। गांव में कोई झोला छाप डॉक्टर रहेगा उससे दिला लीजिएगा। टोटल कितना का बिल हो गया सर? टोटल खर्चा आपका 25,000 रुपया हुआ है, इसमें आपका बेड चार्ज भी नहीं लग रहा है। बाप रे बाप, इतना मनी बिल बन गया है, इतना पैसा हम कहाँ से लेवे सर, गरीब आदमी ही है, पापा टोटो चला के हमनी के पेट पाला हाल थी। 25,000 रुपया आपको बहुत ज़्यादा बिल लग रहा है जी, तो आपको नॉर्मल बिल सुना है। 15 बोतल पानी चढ़ा, 2 बोतल खून चढ़ा, 10 गो टाका पड़ा, इंजेक्शन लगा जल के, कम से कम दवाइया सुइया भी पैसा दीजिएगा ना। अगर दूसरा हॉस्पिटल में जाते हैं आपको 1 लाख से पार सुनाता। 25,000 रुपया भी हमने जैसे गरीब के लिए बहुत है सर, कहाँ से लेके आए बा? पापा जे टोटो से कमाल तू घर के खर्चा, हमार पढ़ाई के खर्चा और गाड़ी के किस्ती में सब उठल गेला, पैसा है कहाँ? नहीं तो उतना से कम में कैसे होगा, हम भी यहाँ का स्टाफ है, हमको भी हिसाब देना पड़ता है। जाइए जुगाड़ करके लाइए, नहीं तो मरीज के 1-2 दिन छोड़ दीजिए, आपको क्या यहाँ बेड चार्ज लग रहा है, जुगाड़ हो जाएगा, पैसा पेड करके ले जाइए। कितना पैसा तोरा जाएगा हमा? 25,000 के बिल बनल थू है। पैसवा कितना हव जे देखी ना रे, जे हल जे सब तो ले ही ले लियो, हाल ले गिन ही ना। 10,000 है ये हमा, 15,000 और घाटा हो गए, कैसे होता हो? डॉक्टर साहब आगे पीछे नहीं मानता थी बाबू, अभी 10,000 देती हल तबला। अरे चंदन, तुम यहाँ किसको कोची हुआ? ये हमारे पापा है चांदनी, कल टोटो से एक्सीडेंट हो गए थे, वही कल से यहाँ भर्ती कैले हैं। तब इलाज हो गया, अब तबीयत कैसा है चाचा जी? Oh, no! तबीयत तो ठीक है मैया, डॉक्टर साहब छुट्टी भी दे देलथी घरे जाय ला, लेकिन 25,000 के बिल बन गेले है, पैसा है ना हो कैसे जियो। अच्छा पैसा की दिक्कत है, तुम बताया नहीं चंदन कि पापा का एक्सीडेंट हो गया है। अच्छा अंकल आप चिंता नहीं कीजिए, हम कुछ उपाय करते हैं, आओ मेरे साथ। भैया कितना बिल हुआ इनका? इनका टोटल 25,000 रुपया हुआ है। एक काम कीजिए कि इनको पापा के डिस्चार्ज कर दीजिए, ये हमको दोस्त है, और भैया के बोलिएगा कि चांदनी बोली है। ठीक है बोल देंगे, आओ का ले जाइए अपना पेशेंट को। ये तुम्हारा एहसान हम कभी नहीं भूलेंगे चांदनी। ऐसे काहे बोलता है चंदन, दोस्ती में एहसान होता है। जाओ पापा के ख्याल रखना और कल से पढ़े आना।